जोरी शरण मानो मैया सरदा भवानी। माई 30 साल हमारा गावत हो गए। यह सोच के वंदना गाई ले, पूजा करी ले कि कहियो ना कहियो तहार दर्शन हो जाए। रोज रोज गाई ले भजन मानो हो मैया सरदा भवानी। छोटे लाल जी हमरा के पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बा। कर जोरी पूजी शरण मानो मैया सरदा भवानी। जोरी पूजी शरण मानो मैया सरदा भवानी। कलश के माई ये दुनिया में सबकर आज छूट जाला तब माइये साथ दे दी। तो हर प्रयास का निराश जन करी हो। लड़का के अपना उदास जन करी हो। चारों तरफ से लोग हार जाला तो माई के शरण में जाके गिर जाला। और चारों तरफ से जे हार के माई के शरण में गिर जाला तो माई ओकरा के अपना ले। माई बेटा के संग के प्रेम हो। जब माई आज ये दुनिया के छोड़ के चल गई बड़ी लड़का माई समझ के माई तो हर प्रयास बा निराश जन करी हो। लड़का के अपना उदास जन करी हो। साझ हो के चाहे होके साझ चाहे बिहनवा हो मैया सरदा भवानी। सुन में बेटा सरदा हो मैया सरदा भवानी। तेरा
कि माई हम तरह से रुपया पैसा ना मांगी रुपया पैसा तो हमरा के लोग देला जे हमारे गीत संगीत सुनेला जकरा निमन लगेला 150 दे देला हमरा जिंदगी के गाड़ी डगड़ती है। बाकी ये माई तारा से हम का मांगी ले जिंदगी भर खातिर हमके ऐसा सुंदर स्वर्ग जिंदगी भर खातिर हमके पैसा अलग धर हमरा बेंजी माधव रामाधर रही जी हमारे छोट भाई हमरा के पुरस्कार दिले हार्दिक अभिनंदन बा रामाधर रही जी के बाबू मुकेश शर्मा जी हमारा शिष्य बानी हमरा के 1000 रुपए देनी हार्दिक अभिनंदन बा कलाकारी में 4 चांद लागू माता सरस्वती कंठ पर निवास करी तप्पू बाबू तप्पू शर्मा जी बेंजी वादक हमरा के बहुत बहुत पुरस्कार दिले हार्दिक अभिनंदन माता सरस्वती कृपा रखी बाबू नीतीश कुमार नाल वादक चंपारण बहुत बहुत पुरस्कार दिले हार्दिक अभिनंदन बा सब कलाकार लोग पर माई सरस्वती के कृपा रहो धन बाबू माई के भाग कि आज कलाकार में भी द्वार पर पहुंचता तो हम मुकेश बाबू से नीतीश बाबू से तप्पू बाबू से सबका आग्रह करब लोग मंच पर आई हेलो हे बाबू मंच पर आके बैठे मुकेश बाबू जिंदगी भर खातिर हमके ऐसा सुंदर स्वर्ग जिंदगी भर खातिर हमके सुंदर स्वर्ग गीत संगीत हमरा अंग में भर गीत संगीत हमरा अंग में भर काहे खातिर रुपया कमाए खातिर ना माई हमरा करुणा शक्ति दो जही आले जिंदा रही घूम घूम के गाई जही आले जिंदा रही घूम घूम के गाई अपने जे हंसी सारा लोग के हंसाई अपने जे हंसी सारा इतना शक्ति दो कि हम हंसी लोगों के हंसावत रहे का है ये दुनिया के सबसे नीमन काम हम लोग के हंसा दी हम ये दुनिया के सबसे बुरा काम है लोगों की आंख में आंसू देना तो कैसे हंसावल जाला सातना शक्ति का कि लोग के हंसावत रहे हो बता दिले राखिलो मनोज के भरमान हो भैया सरदा राखिलो मनोज के राखिलो मनोज के सरदान हो भैया सरदा हे बाबूआ हाथ जोड़ी पूजी ले अरे हाथ जोड़ी पूजी ले अक्षरन मानो हो मैया अशरदा भवानी जोड़ी पूजी ले अक्षरन मानो हो मैया अशरदा भवानी
राम